मीरपुर माथेलो में एसटीपी के कारकुननि तरफां सिंधु दरिया ते 6 कैनाल अॾण वारे मनसूबे खिलाफ प्रेस क्लब खां घंटाघर ताईं एहतिजाजी रैली कढी वई। उन मौके ते अॻवाननि ज़ाहिद मीरानी, अली नवाज़ जलबाणी, ख़ालिद लाखो, आजिज़ गबोल, अलीगौर गबोल ऐं ॿियनि चयो त वफ़ाक़ सरकार पंजाब जे इलाइक़े चौलिस्तान में लखें एकड़ ज़मीन आबाद करण लाइ उते 6 डैम अॾण वारो मनसूबो रिथियो आहे। असीं इन नापाक इरादे खे मुकमल तौर ते रद्द करियूं था। असीं सम्झूं था त सिंधु दरिया ते क़ानूनी आइनी शरई हक़ सिर्फ़ सिंध वासियुनि जो आहे। सिंधी माण्हुनि जे जियापे जो वाहिद ज़ामिन सिंधु दरिया आहे। उन मथां डेम अॾे असांजो पाणी रोकणु चाहिनि था। असीं सम्झूं था त 6 करोड़ सिंधी माण्हुनि जो क़त्ल हूंदो। हुननि चयो त कैनाल अॾण सां पाणी जी खोट पैदा थी सघे थी ऐं पीपल्स पार्टी जी हुकूमत सिंध जो सौदो करे चुकी आहे, पर कूड़ियूं दावाऊं ऐं बयान ॾेई सिंध जे माण्हुनि वटि पंहिंजो भरम रखणु चाहे थी। सिंधु ते तव्हांखे ख़बर हूंदी त हू 6 कैनाल कढी पंहिंजा जेके पंजाब जी ज़मीन आहे, ख़ासि करे चोलिस्तान जी ज़मीन आहे, उहा आबाद करण जी कोशिशि कनि था पिया। असीं चऊं था पिया त सिंधु ते को बि कैनाल असांखे क़बूल नाहे। तव्हांखे ख़बर हूंदी त अॻु में बि सिंध जे पाणी ते उन धाड़ो हयो आहे, पर हींअर वरी हू धाड़े हणण जी कोशिशि कनि था पिया। असीं उन धाड़े खे मुकमिल तौर ते रद्द कयूं था पिया। असीं चऊं था पिया त सिंधु दरिया असांजी ज़िंदगी जो ज़ामिन आहे। तव्हां ॾिसो त हींअर बि इंडेंट जेका कोटड़ी खां हेठि डाउन स्ट्रीम जेको आहे, हुते पाणी न वञण जे करे बदीन ठठो मुकमिल तौर ते उनजा काफ़ी तालका जेके आहिनि उहे तबाह थी चुका आहिनि, ज़मीन खारी थी चुकी आहे ऐं हींअर वरी हू 66 लख एकड़ ज़मीन आबाद करण जी कोशिशि कनि था पिया। असीं चऊं था पिया त इहो सिंध जे माण्हुनि सां नाइंसाफ़ी आहे। फौरी तौर ते इन्हनि कैनालनि खे रद्द कयो वञे। तव्हां ॾिसो था पिया त हीअ एसटीपी ज़िले घोटकी पारां सिंधु दरिया मथां जेके 6 कैनाल निकिरनि था पिया, उन ख़िलाफ़ सख़्तु एहतिजाज कनि पिया सॼी सिंध जे अंदरि। अॼु ज़िले घोटकी जे हेडक्वाटर में असां बीठा आहियूं था त वफ़ाक़ पारां हमेशह सिंध जे पाणी ते कब्ज़ो कयो वियो आहे। कॾहिं कालाबाग डैम, कॾहिं थाल कैनाल, कॾहिं कहिड़ो कैनाल, हाणे वरी नओं राग शुरू आहे जेको 6 कैनाल कढनि था पिया। पर इन सभिनि कैनालनि खे ऐं डैमनि खे सिंध हमेशह पंहिंजे जेको आहे ज़ोरावर ते हमेशह एहतिजाजनि जी तहरीक ज़ोर वठी करे हमेशह उन्हनि खे रद्द कयो आहे। पर अॼु बि असां उन 6 कैनालनि खे रद्द कयूं था पिया, जेके सरासर सिंध जे पाणी खे सुकाइण, सिंध जे माण्हुनि जो साह सुकाइण बराबरि आहे। असांजो समुंड जेको आहे सो ज़मीनूं लखे एकड़ ज़मीनूं गड़काए थो पियो। असांजी डेल्टा ख़तमु थी चुकी आहे। सिंध जे माण्हुनि जूं ज़मीनूं रिहाइश तबाह बर्बाद थी विया आहे। असांजो पाणी बंदि करे हू सिंध जे माण्हुनि जो लखा एकड़ ज़मीनूं जेके तबाह करण जी साज़िश कनि पिया, जंहिंखे असां मुकमल तरह रद्द कयूं था पिया ऐं मुतालबो कयूं था पिया। वफ़ाक़ हुकूमत छा मुतालबो हू ठाहे थी पई। असां इहो आला एवरनि खां जेके उनजा मथां वेठा आहिनि उनखे चऊं था पिया त सिंध सां नाइंसाफ़ी करणु बंदि कयो। मुतालबो था कयूं त सिंधु दरिया खे बंदि करणु ऐं उनजो रुख मोड़णु बंदि कयो वञे, पर मुतालबो हाणे कंहिंखां कजे। ॾिसूं था त पंजाब गवर्नमेंट या पंजाबी हिन महिल यज़ीद वारो किरदारु अदा पई करे। जीअं करबल में मज़लूमनि जो पाणी बंदि कयो वियो, ईअं ई असां सिंधी माण्हू मज़लूम आहियूं ऐं पीपल्स पार्टी बि गद्दार वारो किरदारु पई अदा करे। सॼी पीपल्स पार्टी खे वोट ॾियण वारे बि सिंधी माण्हू आहिनि। उन सिंधी माण्हुनि जो पाणी बंदि करण में पीपल्स पार्टी जो किरदारु आहे ऐं मुतालबो था कयूं। असां कंहिंखां ई मुतालबो छा था करे सघूं। वफ़ाक़ आहे बि त गद्दार यज़ीद, पर पीपल्स पार्टी वारनि खे अखि खोलणु खपे। हितां जे चूंडियल नुमाइंदनि खे अखि खोलणु खपे, छो त उन्हनि जूं ई ज़मीनूं, उन्हनि जागीरदारनि जूं मिल्कियतूं तबाह थींदियूं ऐं असां पीअण जे पाणी जे लाइ बि सिकी वेंदासीं। असीं वरी बि इन्हनि खां मुतालबो था कयूं त सिंधु दरिया जे मथां कैनाल ठाहिणु बंदि कया वञनि। सरकार पारां चोलिस्तान, पंजाब जे इलाइक़े चोलिस्तान जूं लखां एकड़ ज़मीन आबाद करण जे लाइ उते 6 डैम अॾण जो जेको मनसूबो रथियो आहे, असीं उन नापाक मनसूबे खे मुकमिल तौर ते रद्द कयूं था। असीं सम्झूं था त सिंधु दरिया ते क़ानूनी आइनी शरई हक़ सिर्फ़ु सिंध वासियुनि जो आहे। अॻ में तव्हां असां खां बंदरगाह खसिया, पोइ असांजा वसीला खसिया, तव्हां असांजूं ज़मीनूं खपसियूं। हाणे जॾहिं सिंधी माण्हुनि जे जियापे जो वाहिद ज़ामिन सिंधु दरिया आहे, उन जे मथां तव्हां डैम अॾे असांजो पाणी रोकणु चाहियो था, त असां सम्झूं था त हीअ 6 करोड़ सिंधी माण्हुनि जो क़त्ल हूंदो। असीं मुतालबो कयूं था त फौरी तौर ते इहे 6 कैनाल जेके कढण जो मनसूबो अॼु वियो आहे, इनखे फौरी तौर ते ख़तमु कयो वञे। वफ़ाक़ तरफ़ां 6 कैनाल कढिया पिया वञनि, जंहिंजी उन मंज़ूरी न आहे। असां सम्झूं था त इहो सिंध सां हिकिड़ी वॾी ज़्यादती आहे। दरिया सिंध खे सुकाइण जी हिकिड़ी ज़्यादती आहे। तव्हां पाण ॾिसो त असां वटि हिन वक़्तु जॾहिं पाणी जी आबकलाणी थींदी आहे, उन खां पोइ जॾहिं पाणी जी खोट थींदी आहे, हाणे माना सर्दी अचे थी त कणिक जी पोख थींदी आहे, त तव्हां पाणी जी हिन वक़्तु बि सूरत हाल आहे त असांजो लाड़ जो जेको इलाइक़ा आहिनि उहे सॼा पाणी जी खोट जे नज़र में आहिनि। इन सूरत हाल में सॼी सिंध तरफ़ां ऐं हर नंढे वॾे शहर में जेके मुज़ाहरा था कया वञनि, इन करे त सिंधु दरिया खे पंहिंजी असली शिकिल में आणणु ॾियो।
तव्हां ॾिठो आहे त जॾहिं हिन वक़्तु तरक़ी पार्टी 1 महीने गुज़िरियल महीने खां वठी रोडनि ते आहे ऐं उनजो सबबु इहो आहे त असां चऊं था त सिंध जे अंदरि जेको असांजो पंहिंजो 1991 जेको पाणी जो ठाह आहे उन मुताबिक़ अमल कयो वञे ऐं असांखे पंहिंजो पाणी जो हिसो ॾिनो वञे। जेकॾहिं ईअं न थियो त तव्हां सम्झो था त लाड़ सॼो तबाह थी वेंदो। सिजावल ज़िलो, ठठो ज़िलो, बदीन ज़िलो इहे सभु तबाही जे मंज़र ते वेंदा। काफ़ी इन्हनि इलाइक़नि जा अहिड़ा तालुका आहिनि जेको मुकमिल तौरु जेको आहे त इहा सम्झो त पाणी जे दरिया समुंड गड़काए वियो आहे ऐं उते आबादी बि कोन थी थिए। हिकिड़ो अहिड़ो तालुको जिते सॼे तालुके में हिकिड़ो प्राइमरी स्कूल आहे, मिडिल स्कूल ई न आहे। उन इन करे आबादी न आहे, माण्हू न आहिनि। जाती तव्हां तालुको घुमंदो त ईअं सवे किलोमीटर ई माना साइकिलुनि जी नज़र थी वियो आहे इदारा। हाणे असांजूं ज़मीनूं तबाह थी वञनि, उते आबादियूं तबाह थी वेंदियूं, माण्हू रहण जहिड़ा न थिया, पोइ नतीजो छा निकिरो पूरे सिंध जे अंदरि खाना जंगी थींदी। हाणे जॾहिं खाना जंगी थींदी त तव्हांजो अॻे बि सिंध जे अंदरि धाड़ियल कल्चर आम थी वियो आहे, अगवा फुरूं ऐं धाड़ा आम आहिनि। हाणे इन खां पोइ अञा बि वधीक खाना जंगी थींदी जंहिं ते करे बदनाम थींदी। तंहिंजे करे असां मुतालबो था कयूं त इहे वफ़ा खां त फिल फोर इहे कैनाल जेको बंदि कया वञनि, सिंध दरिया जो था जेको मनसूबो रद्द कयो वञे ऐं सिंध खे जेको आहे GIP जो हक़ ॾिनो वञे। महिरबानी। सिंधु दरिया ते कैनाल अॾण वारे मनसूबे जी मुकमल तौर ते मुखालफ़त करियूं था ऐं मुतालबो करियूं था त इहो मनसूबो कंहिं बि सूरत में कामयाब थियण न ॾींदासीं। कैमरामैन टीम सां गॾु अशरफ बुखारी, सिंध TV न्यूज़, मीरपुर माथेलो।